कहले रही थी तो हमने के महाराज योगी जी आदित्यनाथ से कहले रही थी जे कि जौन बुलडोजर और एने ओने चलावता नहीं ओजे चला दी कि एकदम कबर जाओ एकदम, जिससे भी घास फूस जौन भी बाटे चुन ले बड़ी जगह है। बिहार में आई भोजपुरी में तरह के का मिलल, खूब नाम कमैलू तो 50,000 फॉलोअर्स तू कमैले हो खबू। चुपचाप तू जाके 3XX वाला वीडियो बनैले रही तू, यूट्यूब पर डालले रही तू, इंस्टा पर डालले तू, तार एक दिन में फॉलोअर्स 4 लाइक नहीं हो निहुरासन योग करवावे बड़ी। अच्छा आई भाई भी कइले बड़ा ड्यूट सॉन्ग बाटे उनका काम का दिहल चाहता नहीं कि एकदम छिनरपन तो हम लोग के चालू कर दलो आ बहुत बढ़िया तो हम लोग के व्यू जाता टे माई तो हम लोग के बनौले रहस मौका दलो हमनियो के दूसरा तरीका से तो हम लोग काम तो इनकरा कहतनी कने जेसीबी के बकेट लगावे के पड़ी, जेसीबी के बकेट लगा कोड़े के पड़ी। रौरा कहले रही थी तो हमने के महाराज योगी जी आदित्यनाथ से कहले रही थी जे कि जौन बुलडोजर और एने ओने चलावता नहीं ओजे चला दी कि एकदम कबर जाओ एकदम, जिससे भी घास फूस जौन भी बाटे उजर जाओ। और झूठों के बिहार में भाग के ने बिहार में तो नीतीश कुमार बूढ़ हो गुल बने हमने के एजा कहती तो तेजस्वी कुमार यादव बने तो का करो सुनकुरो के तो परिवार बने भाई एगो तो चिराग भी तारा के पूछियन ना कहे से कि उनकर लुक कुछ दूसरा तरीका के बा, तार बुलडोजर वाला देही थोड़े उचल हन। हमनी के कहतू तो 1-2 घंटा 4 घंटा समर्थी जा कहे से कि अभी के बक्सर के बानी जा तारा केने से संभार के उत्तर प्रदेश में ठेल दिए 2 किलोमीटर जरिए पड़ेला, फिर तू जगह धली तू कहतड़ी अच्छा गाना गावत रही तो रिस्पांस अच्छा ना काहे ना इतना दिन से अच्छा गाना गावत रही सही कहतली रिस्पांस ना मिलत रहटे। बढ़िया टाइम डेट ये सोचले रही कि 15 अगस्त के दिन हमारे एकदम झंडा के तरी गाना बाजी, यही दिन सोचले रही हनु कि लोग झंडा वाला गाना ना सुन के हमारे एकदम आग लाग जाए वाला गाना सुने तो सुनो तटे बस तार बाबू माई देखत तो उनको आग लाग जाए तो बुढ़ापो में उनको लोग काम अब जारी हो जाये। हम दादा बाप रे बाप वो आग पर हम पानियों न डाले जाये धक के पानी गरम होकर हमने के खुद आग बन जाए। कहा तड़ी जेकरा से पहले के पूछत ना लगता 5-5 हजार फोन आवता बे उ गलत कहतरी नु 5-5 हजार तो 1 लाख फोन आवे लगी। तू गलते चुन ले बड़ू जगह है। बिहार में आई भोजपुरी में तरह के का मिलल, खूब नाम कमैलू तो 50,000 फॉलोअर्स तू कमैले हो खबू। चुपचाप तू जाके 3XX वाला वीडियो बनैले रही तू, यूट्यूब पर डालले रही तू, इंस्टा पर डालले तू, तार एक दिन में फॉलोअर्स 4 मिलियन हो कि तन यूट्यूब पर नंबर दे दे तू 50,000 एक दिन में फोन आई तो मिनट में आ जितना मन करे तो उतना तू बुलडोजर वाला काम करे तू फेमस हो जैतू। बाद में तू जैते जो कि का कहला सोनी लियोन वाला जौन तहार बात बा पवन सिंह फिर तारा के अपना जन्मदिन पर तारा के बोलैतन आ भोजपुरी में काम करैतन वो स्टारे रहलू है। गलत जगह चुनले बाड़ू तू, तारा के ये कहल चाहते नहीं गलत जगह चुनले बाड़ू। प्लेटफार्म सही चुनो, एक्सेस वीडियो बनावा 3XX वीडियो आ हमनियों के बताइए नंबर कबो ऐसा जरूरत पड़े तो हमनियों के कॉल करब। जा अभी ब्याह शादी नहीं के भाई साल भर देरी बाटे अब वहीं तारा के पहुँचे में एकदम कामयाबी हमने के पा ले जाए ना रौरा काम दे हाँ काम काहे ना देबे के रू काम से भोजपुरी में काम थोड़े देबे के बाटे। ई काम सूत्र से बाड़ी, ई भोजपुरी सूत्र से नहीं खी, इनकर काम सूत्र दूसरा तरीका से होई। भोजपुरी सूत्र में इनकर ऐसा बढ़िया एक्ट्रेस भरल बाड़ी ठीक तो काम सूत्र जोग बाड़ी इनकर काम दिहल जाई। रेल के रात भर काम कर तू सुबह अपन माल लेके जा। वो गवासन योग लाइक नहीं हो निहुरासन योग करवावे बड़ी। अच्छा आई भाई भी कइले बड़ा ड्यूट सॉन्ग बाटे उनका काम का कहीं के का ले बड़े भैया बंचो तो का बताएं उस साला का हमरा कबो सोच में पड़त हुई कि वो भाई के वो बहन के का हाल हो जो वो बहन जो ना के वो भाई होके वो बहन के का हाल होई। राखी के दिन आइल बटे राखी लेके जाई अपना बहन के जब राखी बांधे खातिर तो बड़ बढ़िया नेक काम नहीं कैले तोर बहन चोदो की तोरा के होई बहनियो सोचे कि एकरा में आग लाग रहता कहीं आग हमार मत उड़ी जाओ। गलत बात गलत होखेला ठीक न बाकी हम बहन के अपमान नहीं कइल चाहत। हमरो के बहन बिया हमारा घरो परिवार में सब बहन बा बाकी रू बहन के इज्जत सारा ही बचौले रहे। देखी जब रोवो में आग लगी मतलब कहीं देही में मान लेता नहीं कहीं देही में आग लगे रहो पोखरा जो है कूदे खातिर अब आगे कुछ रही रहो कुछ न लौकी कि कोई नाला हो कि पोखरा हो कि का हो में तनियो मनी गड़ो गुड़ू भी लौकी वो में फान जाए तो वही चीज बात बा भैया का कह जा सारा हमनी के तो मुआ देले भाई ये आग जहां न लगा देले बा कि हम वो आग के बारे में सोच के हम खुद आगे बन जाता नहीं। अरे का कहले बनी म्यूजिक तो
ढोढ़ी जन छील द पूरा देशवे गइले रहल हटे बाकी मर लोग के बजबे नु कइल ओही तरह काहे हमनी के गइले बन जे तो हमनी के मार्केट में गाना नहीं के बजत ये गाना के लेके प्रति अब का संदेश दियल चाहते हम संदेश दिहल चाहता नहीं कि एकदम छिनरपन तो हम लोग के चालू कर दलो आ बहुत बढ़िया तो हम लोग के व्यू जाता टे माई तो हम लोग के बनौले रहस मौका दलो हमनियों के दूसरा तरीका से तो हम लोग के काम दिहल जाओ एक बार मौका जरूर चाहता नहीं जा बाकी वीडियो कैसा लागल अपन राय कमेंट बॉक्स में जरूर बताइम जा। जय हिंद।